हेलो, राम राम सा। तो मैं हूँ आपरी बहन धापू परमार। तो भाइयों बहनों, आज घर बीती एक आपरे परिवार रे बारे में हुणावां आपने बात। वो बात ने हुण्या, ध्यान लगाए और चित लगाए हावळ हुण्या, ठीक है। घर में जको अपनो परिवार है, उरे बारे में जको आपने एक हुणावां बात। तो एक किसान हतो, मतलब खेती बाड़ी करतो, कोई नौकर चाकर हतो कोनी, और खेती बाड़ी घर रो काम काज करतो। तो उरे चार हता दीकरा। तो चार दीकरा हता उरे, जको मोटो मोटो दीकरो हतो जको उरो घर में राखतो राखेड़ो लाडको। तो कोई बियो बदाणो, कोई रियोण, कोई हगाई हगपण, कोई मेहमानचारी बीजी में जावणो होतो। तो ओ जको आपरे हनान पाणी बीजा करे, और हखरा गाबा कपड़ा बीजा धोए, सापो बीजो लगाए, अंतर फांरा बीजा लगाए, और मेहमानचारी में जातो। लारे तीन दीकरा हता जको कोई बाड़ा कोई घर रो काम करता, घोने बकरिये रो, कोई खेती रो, बीजी रो, कोई मेहमान बीजो कोई आतो तो वे ना जल पाणी बीजो कराण, तीन भाई घर रो काम करता। ठीक है। तो ओ आपरे जातो जको कोई बीजोड़न बारी देतो ही कोनी। कोई भी कोई काम चाप बीजो हुतो बाहर तो ओ झट हम्बे करेन ओ ही जातो। घर रो काम रे कोई हाथ लगातो ही कोनी। तो करते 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 खाहा बरस बीत्या। तो एक दिन जको उरी घर री लुगाई महान हमजणी हती, और भगवान री परी हती। वे दिमाग लड़ायो, कयो आपरे घर रे धणी नो के आज एक थाने हूँ बात कहूँ। तो के, तो के थे रात जेड़ी दन जको मेहमानचारी में जाओ आओ, कोई बियो बदणो होवे, कोई हगाई हगपण होवे, कोई भी कोई काम कोई बार होवे तो भाई रात अन दन तो थे रा थे जाओ, बीजोड़ा थारा भाई तीन है, उओ थे कोई बारी नी लागण दियो। तो कई तो कदे थोड़ो घणो हा थे ही बेहकरो खाओ, थोड़ो घणो कदे घर रो थे ही काम कियो करो के। का उरो घर रो धणी बोल्यो के क्यों तनो घर रो मारे घर रो कोई हाका किया, कोई लड़ाई की, तनो कोई घर में राशन पानी लाणो कयो, का कोई तेमो कोई लड़ाई टंटो कियो, तनो की परेशानी है? हूँ पड़्यो फिरो, वो मारा भाई मेले न कमावा, भाइयों रो कमाएड़ो खावा, और पड़्यो जाऊं, तनो कैनी तकलीफ है? तनो कोई घर बीजो ठाणो कयो, धार कोई होनो कयो कई? का बाड़ी भी घर री लुगाई कयो के कमायोड़ो तो भाइयों रो खावो, पण ए अपन खटे कोनी न कई तो अपे ही काम धंधो करो न, के तू मार के बैठी रे, नी तो पछे मैं भूंडो मणो कोनी। हूँ मारे मन पड़े जेत पड़े फरो, मारे भाई घरे काम धंधो है करे पड़ा, कि घरे लूण पाणी मिर्चो भी कई है ही कोनी। तो वो लुगाई कयो के भाई ठीक है। तो लुगाई बाड़ी समझदार हती कि भाई यार मारो घर रो धणी तो रोज मेहमानचारी में फरे, तो घर रो काम तो कई तो आधो हूँ ही हंबावा, तो घर रो हीदो पाणी बीजो घनो बकरिये री कोई, जको घर रो कोई काम होतो जको बीजोड़े लुगाया हो, ओ मोटोड़ी जो बगवारी घणो करती। तो माथे करते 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 अचानक उरे एकदम जको कि वो के खाहा साल हुआ न वो खत्म हो गयो, मोटोड़ो खत्म हुओ। तो उरे एक घरे जको हाथ री कोई धारोड़ी जको भले में भली एक गाय हती, जको 10-15 लीटर एड़ो को दूध करती। तो घर री उरी गा हती भटारी, जो गा हती बेतरू गाभणी ब्यावण माथे हती। उवा ही उवे रो सासा तूटीन उवा ही उवे जको जाए, उवे रे गा रे पेट में उवे रे जाए, उवे सासा तूटते वो गऊ रे पेट में जाए, वो बन गयो बसड़ो गा रो, ठीक है। तो करते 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 8-9 महीना रो महीनो गाय ब्याई। गा ब्याई तो भटारी हाथ री पालूड़ी गा, उरे घर री जको सेवा चाकरी बीजी गा री करे जको उरो फळे हपोचो फूटरो। तो गा ब्याई तो लाई टोगड़ो, टोगड़ो एड़ो लाई फूटरो जेड़ो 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 जाणे कोई बस मन भले जोता ही जावे। क्योंकि वो आदमी तो घर ठेड़ो ठुकड़ो रहतो, कोई काम बीजो करतो कोनी। हर टाइम बस यो बोडी आलो हतो, हनान पानी बे गाबे लता में बढ़िया बनेड़ो रहतो। तो ओड़ो ओड़ो जको गाय टोगड़ो लाई। टोगड़ो लाई तो बीजा बदे तिल जाओ तो ओ बदे रात रात में न कह जाओ। ख्वाईणो। करते करते 12 महीना रो हुओ। 12 महीना रो टोगड़ो ओ हुओ तो एड़ो फूटरो जको आवे जको ई बखान करे न बतावे न कहे के भाई ये गारो थारे घरू गारो के टोगड़ो एड़ो बळद एड़ो फूटरो है। जेड़ो जेड़ो भटारो पीठ महीना बीजे मान, डील मान, पुट्ठी मान, बीजे मान, कितो बढ़िया है। तो 12 महीना रो टोगड़ो जको दिखाव दे 2 बर रो है जेड़ो। तो माथे करते करते 2 बर हुआ, 2 बर हारो टोगड़ो एक ओ जको, ओ एक बीजी उआरे घरे गाय ब्याई, उए लारे बळद, एड़ो एड़ो टोगड़ो जको, ओ जको लागे मोटो जको छोटो लागे, ए दंदों में छोटो है जको, उए हूँ मोटो चढ़तो लागे। तो माथे हेरोमण भादरे रो महीनो बरहाळे री मौसम आई, आर भगवान अंदर राजी हुओ, बरहा ठोकी हागेड़ी, तो अगला बाड़ा किसान मनख न अगला नणो काई खेती बाड़ी करे जको नो कोई सूट है, कोई मना है कोनी उनो। तो ओ बा पड़्यो जको बावड़ा ओ लारला तीन भाई हता, उआ मैंने एक भाईड़ो जको ओ डई चारे री भरे पी, आ बळदिया पा ले, उआ ब्यो बळदों नो जोड़ी, हळ करे खोए, आर के ढळियो खेत हमो। भोजाई नो कह्यो के भाभी, हूँ जावां के आपणे बरहाळो में हुए दुनिया हारी हेंग खड़े, अन अपी भगवान री आही माथे जावां जको अपी के हळ के हूँ ही खड़ो आपणे मोरत करो, जे भगवान बीजों न दही तो अपने दही। थे मौज लारे जको 12-1 बजी रोटी ले आया, हूँ जाऊँ बेगो ठाडे पोर जाए, हळ जोतरो खड़ो। तो उ बाड़ी भोजाई कहे के, "आओ ठीक है के थे जाओ, हूँ थारे 12-1 बजी रोटी ले आई।" तो ओ हाकड़े 8-9 बजी गयो जको आपरे पे हो हळद बीजा उखण करे कोई जको रंडूड़े मुआरे बीजे जको कोई जोईजे जको हळ ले बारे में न वो बळदों नो नाथों घात टोले रवानो हुओ गयो खेत में। खेत में जाए ने ये बळदों ने जोड़्या, जोड़े करे, लारे हळ लगाई करे, ये खेत रे में हळ खपोयो, वो जको उआरे घर री गा आळो जको बळद हतो, फूटरो रूप रो, हरू फूटरो हतो जको, उए बळद रे लारे या हळ जोतरियो, बळद फट पग पासा दीना। तो खपे, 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 ये हळ ने यां ही फर्यो, यां ही फर्यो, तलड़े ऊंचे किए, नीचे किए, तो बळद आगो पग भरे की, क्या होरो रोयड़ो घरे। हमें घणो पशु रे के जो अवतार तो कोई जलम तो पशु रे पेट में न लियो, पण तो यो रयोड़ो तो लारे घरे मातरा रे घरे तो होरो हुओ, मातरा कोई काम बीजो कोई भलाई कोनी भाई, लाड ही राख्यो। अर कियो कोई अबखो काम, कोई दुखी काम हतो तो बीजोड़ो भाइयो कियो। वो तो फरी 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 रे रोटे खादे। ठीक है। तो ए पड़्यो जको बळद नो आगो पासो तोणे, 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 खपे, खपे, तंग भोगो। बळद पग भरे केरो हळ को भाई छे, हळ आ जो खंचे। जाणा पड़्यो जको एक जाली कोमड़ी एक लायो हागेड़ी बाडे री रे में तलड़ जको। ले पड़्यो जको हे कद बे हागेड़ो, उबे मोरी हागेड़ो पायो। क्या उन री हावड़ी हती, बरहाळे री मौसम, माथे तड़को तप्यो, हाकड़े बेगो आयो, और लारे हणा को भोजाई आई तो कहे के थे हाकड़े आया, दादा ओढ़ एको काटी। ये बळद भली करी। एड़ो कूट्यो, एड़ो कूट्यो, जेड़ो कंबो रे कंबो या उबे मोरे उबे उरे या उठिए पे उठिए चंबड़े उतरन ढूको। गुरमटी भी खाए, बळद हतो जो गट्टो भी खाए, बम देणो हुओ ऊंधो हुई जगह झाड़ आली जगह। जाणा ए पड़्यो जो तड़के महीनो जे खिरियो हुई जगह जी बळद ना पो बांधे। बीजोड़ो बळद हतो जके ने श्याम ले जाए पो बांध, चारे री ओडी राखी आगी। ए आए न खेजड़ी हेठा होने बेहिर आयो। माथे रे हाथ देन परेशान हुओ की करे। जड़े 12-1 बजी न ओरे भोजाई जको, ओ मोटोड़ो भाई री बहू जको आई। भातो ले आई, रोटी ले आई। ओ आई इनका, वो कह्यो के देवर जी, तो कहा हाँ। थे हाकड़े के 8 बजे आया हो घरों, हाँ, अजो थो ओड़को काटी एक, अन हूँ पूरे घर रो काम ही करे, हेंग थोरे हूँ लारे रोटी ले आई हूँ। जाणा हुए कहे के भाभी की करो कहे, हूँ तो हाकड़े आए, इनके एत बळद न हूँ हळ खड़न हारू जुखन ढूको तो ए धोळियो बळद है न अपणी घरू गार तो, हाँ, एड़ो कुदहणो है, एड़ो अखवातो, एड़ो खोटो है, मौज आतो, ओतरा पा रोंध्या परेशान पो कियो हारियो पो। ओढ़ हेक नी काटे, अब हळ खपोई हुई जगह जगह पड़ियो, कूटी कूटी मौज आए, हाथ दुखणा राया। बळद तो के हरी रो नो है, उठे ही नी, बे ही नी तो ओढ़ काटो को कर, हैं के हैं की। तो भोजाई तो भगवान री परी हती, जको कोई देवी रो रूप हतो, जको महान होशियार हती, जको उवे न ठा पड़ी के ओ। उवे कह्यो के थे यों करो, थे जीमो रोटी, हूँ आवा पाछी के। ओ देवर तो रोटी जीमण बैठो, ए गई जको बळद तड़के रे मैंने खिरड़ो पड़े तो जको उवे रे कोन रे मैंने जाय कह्यो के हूँ थानो कहती, थे रात अन दन के फ्री रे रोटे मते खाओ, कई में घर में बंट आयो, काम ही करो न के। तो हमें तो थे ए खोटा ए करी हो, तो पशु रो जामो ए थोड़ा ही समझे के भाई मारो भाई है। हमें तो जो कोई फ्री रो खादो है ना, वो भोंगा के भरी देणा पड़ी। जदे ये जूणी छूटी के, इंज को छूटे। हाई, हाई की। हमें ए तो गनो भाई आलो कोन, जको थे खोटा ए करो, माडा का करोगे। तलड़ पड़ी बड़ी ये बेवड़ा, ने तन उठे नी और जको खादो है ना, वो हक भरी दे। आ वो कान रे मांयने फूंक भी दे, लुगाई तो आई पाछी कहे वो, बड़ा धाऊ करे फूंफाड़ी, उठ्यो ऊंचो। के हमें देवर जी थे जाए, थाए रोटी भी जीमी के ठंडो ही पोर ऊबो, आ थे जाए हमें अपने हल जोतरो के, हूँ जावां घरों ना। ठीक है, बळदियो के बे है कोन, थे को तो के खड़ो जाए। ना के बळद हमें ठाडो पोर ऊबो जाए, थे जाओ। अब ओ रोटी बीजी जीम जीम आए, गयो जाए। जोतरियो हळ, हळ जोतरियो तो ओ तो काळिये बळद होय ए चार पोंडा आगी पे। एड़ो हमजो, एड़ो हमजो, जेड़ो के भाई हमें छोड़े तो है कोन। वो भाई वाला गना तो रया लारे, हमें तो जूणी बीजी पाई। तो हमें ये में जको करकूत मैं किया जको भरे तो देणा पड़ी। हराड़ हराड़ पूरे दन में खोटी वो एक आधे दन रे महीना उगे, वो जाणे चार पांच जको खड़ने था जको सब खड़ दिए। खड़े करे रयो, जाणो फट देणो बोड़े रे, रंडूड़ी काट ढूको, घरा नो बैन ढूको, वे दट देणो। नीचो खरते ही वो बळद आपरो सासा टूट गई। तो भाईड़ो, भाइयों बहनों, घर में चाहे लुगाई हुवे, चाहे आदमी हुवे, चाहे दीकरो हुवे, बगवारी हुवे, भाई दीकरी भी हुवे, तो यो कदे नी करणो हक महीनो के भाई लुगाई काम करती जावे, तो लुगाई रो जी एड़ो ज हुवे। उन आदमी ने घर में आधो काम करणो पड़े, दीकरो ने करणो पड़े, बगवारी ने करणो पड़े। बगवारी कोई एड़ी आवे बाड़ी, तो वो माथे हैंग नी काम करणो, आपां ही बंटायो काम करणो। और चाहे आदमी हुवे एड़ो कोई चंचल, कोई काम धंधो दन पूरो करतो रहे, तो दीकरा ने बीजा ने आपे हैंग बड़ा जो, तो वो मादरो काम, वो बेहरम देणो चाहिए, ठीक है। तो ए रिश्ता सब रहे लारे। आई हमज में? तो अपे केरो परायो जको बेहक रो खा हन, तो ओ अपनो भगवान दाता कदे माफ नी करे, अपनो भोंगा भरे पाणा पड़ही। आ मारा भाइयों बहनों, ए बात आपनो जी बढ़िया लागी है, पूरी पूरी खोले हुण्या, तो इनो वीडियो नो शेयर करया, लाइक करया, कमेंट करया, फॉलो नी करो तो फॉलो भी करया, सब्सक्राइब भी करया। आ राम राम, धन्यवाद।